जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ के लोक परंपरा, लोक जीवन अउ छत्तीसगढ़ के गांव के जिनगी बड़ा ही सुग्घर होथे। अउ छत्तीसगढ़ के इही सब पुरखा मन के जिनगी ला संजो के राखे के प्रयास हे हमर ये चैनल RDX छत्तीसगढ़िया के। त अगर आप मन ला चैनल के कोनो भी वीडियो अच्छा लगथे, त चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू। छत्तीसगढ़, जेला धान के कटोरा कहे जाथे। फेर का आप मन जानथो, छत्तीसगढ़ के एक-एक दाना बर, धान के एक-एक दाना अउ चउर के एक-एक सीथा पाए बर छत्तीसगढ़िया मन कतका मेहनत करिस? अभी तो खैर दुनिया भर के कई प्रकार के मशीन आ गे हे, धान बोए के मशीन, धान लुए के मशीन अउ धान ले चउर बनाए के मशीन। फेर का आप मन जानथो, पहिली छत्तीसगढ़िया लोक रीति रिवाज अउ परंपरा में का का रिहिस? फेर आज गोठ अउ बात करबो हमर देसी राइस मिल के बारे में। हमर जिनगी म अन्न ह कतका महत्व राखथे, आप सब झन जानथो। अउ इही अन्न ला पाए हमर पहिली के छत्तीसगढ़िया मन ह ढेंकी के माध्यम ले। त आज गोठ बात करबो ढेंकी के। आज काल के लइका मन तो जाने नहीं, फेर आज से 10 साल पहिली गांव में, कोनो कोनो गांव में 10-12 ठन या फिर कई जादा ठन या फिर कम ठन रहाय ढेंकी। ए ढेंकी जेला बनाए रहाय लकड़ी के, जेमे हमर छत्तीसगढ़िन महतारी बहिनी मन घर के धान ला कूटे, ढेंकी मा कूटे, जेकर ले धान से चउर निकले। अउ कई बार तो चउर ला अतका कूटे कि ओकर ले पिसान घलो बन जाय, अउ उही पिसान के हमन अइरसा रोटी घलो खावन। फेर हमर ढेंकी के बदला अब हालर मिल आगे। धान कूटे बर आनी बानी के मशीन आगे। धान ले चउर बनाए बर अउ चउर ले पिसान बनाए बर आनी बानी के मशीन आगे। फेर सुरता आथे वो दिन के बेरा, जब घरो घर म धम धम के आवाज, मतलब मीठा पकवान अउ जीवन के सार हमर चउर मिलाथे या फिर कूटाथे, ओकर आवाज जरूर आय। पहिली के चउर पिसान अउ आज के चउर पिसान म अब्बड़ अंतर हे। अउ काबर पहिली के माँ बहिनी के मेहनत अउ ओकर मया के चउर पिसान के बात हे महान हे। अउ आजकाल के उतना मिठास नइ हे। त आप मन ला कइसे लागिस ये ढेंकी के महिमा, जरूर बताहू अपन कमेंट में राय देके, ताकि अउ अच्छा से अच्छा हमर छत्तीसगढ़ के पूर्वज संबंधी वीडियो ला सकन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, हमर ढेंकी, हमर पहिचान।